हाँ माँ, मैं तो एकदम ठीक हूँ, बस आशीर्वाद है तेरा। सुनीता भी एकदम राजी है। अच्छा, सवेरे बात हुई थी के तेरी? ना माँ, कर लिया कर उसका धोरै फोन। माँ, वो मन्नै एक जरूरी बात करण नै फोन मिलाया तेरे धोरै। मैं नू कहूँ थी, तू काल ए बतावै थी तेरी भाभी जागी आज कोथळी का सामान लेण नै, तो मैं नू कहूँ थी माँ, जिसे सूट साड़ी, जिसी मिठाई, जिसा खाण पीण का सामान मेरा भेज्या ना, उसा ही तू बराबर सुनीता का भेज दिए। अच्छा, या तो मन्नै बेरा था माँ, तेरे तै कहण की जरूरत कोन्या इस बात की। हाँ, ठीक सै, दो बैग भेज दिए बाइक हाथ। ना, इसमें कोई लुकाण की बात कोन्या माँ, कह देगा मेरी सासू आ गई, अक एक कोथळी सुनीता बेबे की है। हाँ, बस कोई दिक्कत कोन्या, तू भेज दिए हैं ना। ठीक सै माँ, भाभी तै कह दिए, भाभी किमे ना कह, आप लियाओगे, वा उसनै बेरा है सारा। नू नी कहती, मेरी साड़ी लियाओगी अर उसका सूट लियाओगी, इब वा साड़ी पहरती ए कोन्या, फेर फायदा के माँ, नू बता। पर नू है, मेरी 1000 की साड़ी ल्याओ तो 1000 का ही उसका सूट ल्याइयो। ठीक सै माँ, यो तो मन्नै बेरा था, माँ तै कहण की जरूरत कोनी, आप लियाओगी माँ। कुर्सी भी आड़े पटक राखी है, जुकर कोई। ओहो। क्या हो गया? आज तो राम मेह बरसेगा बेबे। क्या? बहुत सुथरी लाग रही सुनीता, साची। है? क्यों, माला भी पहर ली? और ये देखिए। इसे सूट पे मैच करी है तो ठीक रही। सुथरी लागी ना? सुथरा। तन्ने के सुथरे, गली में सारी लुगाइयां टोक्या, अर बेबे घणा सुथरा सूट है, कड़ै तै ल्याई? तू चाल, पहले मैं तेरे नून राई कर दूँ। और इसा किमे ना है, ठीक सै, इतना मत ना सोच्या कर। साची में, और देखिए फिटिंग कती प्रॉपर आई है। नू करूंगी, आगे तो सिमवा के ल्याया करूंगी, क्यों ल्याऊं बिना सिमे सिमाए, उरै सिमाई घणी ले हैं। आ फिर आड़ै संदूक में धरे रहवैं हैं, मैं सिमवाती भी कोना फिर। ठीक सै। पिछली बार ल्याई थी ना, वो एक सूट धरया है, देख ले। फोटो खिंचवाइए, भाभी धोरै भेजूंगी, भाभी ने स्पेशल दिया था यो तेरे खातर। दिया तो है ही। एक बात बोलूं? उदास क्यों होगी? बोल, बात तो दो बोल। और किसी चीज की जरूरत है? ना ना, किसी चीज की जरूरत कोना। तो? वो मैं नू कहूँ थी, तू जितना मेरा करे ना प्रिया, इतना कोई सगी बाहण भी ना कर सकती। फिर मैं तेरी बाहण कोन्या के, नू बता? ना, बाहण तै भी बढ़ के, पागल। और देख, बेरा है, इतना सब करण के पीछे एक ए कारण है, तन्नै मेरी सासू के स्वभाव का बेरा है। देख, एक ए घर में रह के न्यारी न्यारी रोटी पोणा, न्यारा रहणा, सारी चीज अलग अलग है अपणी। और मैं नू सोचूं, अब देवर भी इतना ना कमाता, फिर तेरे पीहर का भी ब्योंत इतना ना है। काल नै अगर तू मेरा बराबर नहीं करेगी ना, तो या मेरली सासू जीण कोन देगी, ना तो तन्नै ना तेरी सासू नै। बस एक बात बता प्रिया, तू कद तक करेगी? कब तक के? तू भगवान तै दुआ करे जा, अक तेरे जेठ का भी काम सुथरा चाले अर मेरे भाइयां का भी बढ़िया चाले जा। अर मैं तो या कहूंगी, देवर नै भी बढ़िया ही नौकरी मिल जा जल्दी तै जल्दी। या तो सही बेबे, पर मन्नै या ना कदे भी उम्मीद ना थी अक तू मेरे बारे में इतना सोच सकै है। अर आज का टाइम में तो सगी बाहण भी ना देवराणी जिठाणी बन के रहण लाग रही है। अर तू तो फिर भी माँ जाई बाहण तै भी बढ़ के मानण लाग रही है। सुनीता, एक बात बता, ननद अपणे सै कोन्या बेबे, सासू है, ये पहले ही बूढ़ी हो रही है, इन तै पाणी का गिलास भी ठा के कोन पिया जांदा। काल नै मेरी अड़ी बिड़ी में तू ए काम आओगी, पड़ोसण थोड़ी आ जाएंगी। काम तो आऊंगी, बता, मैं ना करूंगी तो और कौन करेगा? तू मेरा करेगी, मैं तेरा करूंगी। हाँ, बस तो बेबे, और मेन कारण मेरी सासू का है। जै इसका स्वभाव बढ़िया हो ना, तो मन्नै इतना करण की कोई जरूरत ना पड़े। जिसा थारा ब्योंत है, उसा थम खा ल्यो, पहर ल्यो, जिसा म्हारा है, उसा हम खा ल्यां। कोई बात कोनी, ताई और ना रहने दे, स्वभाव इसा तो कोई बात कोनी, मन्नै बुरा ना लागता, बड़े बूढ़े कह दिया करें। के रहण दे, तन्नै ना बेरा, नहीं तो मैं खुल्लम खुल्ला करूँ सब किमे। इब आधी चीज तो लुकमा करनी पड़े है, ताकि इसनै ना बेरा लाग जा। थारे जी नै ना, तो मेरे जी नै कलेश कर देगी। इब सुन लेगी तो इब भी कलेश कर देगी। ठीक है, इस बात का जिक्र छोड़, आपां नै के मतलब है। बाकी दूध काढण गई थी तू, ल्याई भी कोन्या। एक कोनी बैठण दी उसने, इब चाट मिला के आई हूँ, दोबारा फिर तो बेबे, इसा चमाचम आला सूट पहर के जागी तो भैंस क्यूकर दूध काढण देगी? काढण देगी, थोड़ी देर में जाके काढ ल्याऊंगी मैं। के कर रही थी तू, बाहर जा री थी? किमे ना, या कुर्सी बाहर ना के घल रही थी, जा तै ले। कुछ ना फर्क पड़ता, मेरा 1000-2000 रुपये फालतू लाग जा है, अर या राजी रही रह है, कोई इन्नै किमे कहता कोना। मैं तो या कहूँ, जब चार भाई दे ना भगवान किसे नै, तो चारवां का ब्योंत बराबर होणा चाहिए, बराबर कमाई होणी चाहिए, ताकि एक दूसरे में प्यार भी बराबर रहे। देख, ये भांडे भी आड़े गेर राखे। सुनीता। हाँ ताई। बेटा, ये बर्तन तो धर दे रे। ले ताई, उठा के धर दूंगी। सूट? हाँ ताई, प्रिया ले आई थी। प्रिया ले आई थी? हाँ, इब घर नै गई ना, जब उसकी भाभी नै ना सीम के दे दिया। इब सिवाण भी लागी के? तो ताई मन्नै थोड़ी ना कही थी, वा खुद ए सिमवा के ले आई है। और फिर वा कई दिन हो गए कहती आण के धरे धरे तो के करेगी, ना पहर ले, तो मन्नै पहर मौज हो रही है तेरी तो। तेरे तो बिला हल्दी लागी, न गांठ लागी, न गधे पै आपड़ी, हैं? तेरे जोर ए कोन पड़ता। तो ताई, मैं के उसने नू कहूँ मेरे सूट ल्या दे, वो अपने मन तै लियाओ तो मैं पहर ल्यूँ हूँ। पहर ले, सिमा सिमा के और ल्याण लागी है। सही है बेबे, किमे तो कर ल्यो सासू बहू, एक आधे म्हारे भी ल्या दिया कर तेरे गाम तै। ताई, तमने तो बेरा ही है अक मेरे गैल ने किस ब्योंत है, ताने भी क्यों मारया करूँ? यो तो याद दिवाऊं थी तने, रहो किस तरह अर ब्योंत किस तरह। तो ताई, मैं के कर्जा करवा के पहरण लाग रही हूँ ये सूट? प्रिया जीजी ल्या दे तो मैं पहर ल्यूँ हूँ। देरानी जिठानी का हिसाब समझे सै, बराबर होवे है। कद तारेगी यो कर्जा, तेरे सर पर चढ़वाण लाग रही। ताई, यो कौन सा कर्जा है? और जिठानी कौन सी, हम तो सगी बाण तै भी बढ़ के रहवां हाँ। ले ल्या के दे है ना, थारा भोभा भरे है। जिद्दर न सगी बाण लागे है, ना तो सगी बाण भी कोन ल्या के दे इसे तो। बार बार में तू नू कह दे है, प्रिया जीजी दे दे है, प्रिया जीजी दे, एक आधी बार नाटी सै उसने, आज जीजी मैं कोन लेऊं। ताई, बतेरी नाटू हूँ मैं, अपना आप लियाओ, धक्का दे दे। बता, मन्ने के नू कही थी, यो सूट सिमा ल्या दिए, दो तीन सूट सिमा ल्याई, और दो तीन बिना सिमे ल्याई, बता मैं के करूँ? सुनीता, मन्ने तो कोई कोन सुणदी, एक आंगण में वहां दूर कोन रहंदे, और कोई न्यू कोन सुणे, तू तो उसका गैल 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 रही जा सै। किमे सोच भी लिया कर। अर गाम ने के कहोगी, कित तै ल्याई सूट, के कहेगा गाम, थारा ब्योंत सै? ताई, गाम राम तै हमने के लेणा है, हम दोनों बाण कट्ठी सही रहवां ने, बस यो एक बहुत है मेरे खातर तो। गाम राम तै लेणा देणा सै, गाम राम ने न्यू कोन बेरा, प्रिया ल्या के दे है, मन्ने मन्ने बेरा है। थारा ब्योंत तो कोनी 100 रुपया का सूट पहरण का, पहरे तू 2-2000 रुपया की। सासू बहुआं की इसी भुंडी बेइज्जती कर देगा गाम में, अक कित तै ल्याओ सो। तो ताई, मैं कोई सा दिखावा थोड़ी ना करूँ हूँ, अक कोई बात लुकाऊँ हूँ। लुगाई पूछे तो मैं तो प्रिया जीजी का ही नाम ल्यूँ हूँ, अक मेरी जिठानी ल्याई मेरा तो सूट यो। जिठानी ल्याई सै, जिठानी ल्याई सै, बस। म्हारे घर का और कर दे सत्यानाश, बेरा ना वो अब के के दिखांदी होगी थारे। ताई, मन्ने तो बेरा भी ना लागदा। मैं भी सोचूं, चीनी इतनी कम क्यों हो जा, चाय पत्ती कम हो जा सै, और दूध भी पक्का देंदी होगी तेरे तै। ना ताई, इसी कोई बात कोना, जिसा तू सोचण लाग रही ना, इसा कोना। साबण ना पाओ बाथरूम में नहाण की, शैम्पू खत्म हो जा सै। घर तै ले आओगी ठा के नरिस का, ले जाए ना, काम कर लिया कर। पहर के सूट गई सै या तो नोरो में, शर्म ना आई नी ना। माए। हाँ। इन्हें सोण ना दे, सीजी ले, एसी और लवा दे। बेटा, जिसका औरां के घर पे ध्यान हो जा ना, तो अपने घर पे ध्यान ना दिया करे सै। इब दूसरा किसके घर पे ध्यान दे दिया माँ ने? के बात है, बेरा कोन तने? बराबर के तो सूट ले आओ घर तै, बराबर खाण ना देण लाग रही सै, सारी चीज तो डिगाण लागी घर तै बेटा वा। किस तै? अरे सुनीता पे। ए माँ, तू भी कोई ना, अपना घर में ऐसे के बात होगी? अपना क्यूकर हो गया? अब न्यारे न्यारे कै साल हो गए, रोटी न्यारी पोवां, घर न्यारा, न्यारा घर, न्यारा बारणे, साझा क्यूकर हो गया अपना? तो माँ, अपना के दिक्कत है? अपना पीहर तै ल्याओ करे जागी, मेरे पै तो रपिये लेंदी कोनी, और ना मैं दूं। तेरा विश्वास है तेरे पे कोन लेंदी, तेरे जेब में कितने रुपये हो, तू गिण के घाले सै? घर नहीं गिण के तो कौन घालेगा नू? फिर अलमारी में न्यूए धरे राखूं सूं, अलमारी में कदे नहीं देखदी मैं, भाई गिण के धरूं, क्यों, किसका आगे गिणूं? के खो गया माँ? कुछ ना खोया। हाँ, तो देख ले एक बार, आजा। के सांग सै यो? हे भगवान। के भगवान? भगवान साफ कराया हुई ना। फिर आपकी भी संडे की छुट्टी रह है। हिसाब मारूंगा कुत्ता। ये काम मैं करूंगा घर के पे। क्यों, के हो रहा है? मर्द माणस ये काम तो करे दे, मैं कौन सा घर में झाड़ू पोछा करवाऊं हूँ? के बात है सुनीता, पे करवा लिया कर ये काम है, हैं? सारा दिन उसका ठुस्से जावे। किसा दिमाग हो रहा है देख, किसे ढाल कोनी बसण दे माँ तो। के जमीन नाम कराई तने सुनीता के? किमे नाम ना कराया मन्ने तो, मेरी गलती हो उड़े बताइयो मन्ने। ये पहले बार त्योहार या पीरता आया करती, इसा ए ब्योंत था उनका, बेचारी कोनी ल्याया करती। उड़े भी माँ 20-20 लुगाई आगे काकी की इतनी बेइज्जती करया करती, और फिर काकी घर ना आके रोया करती। के हो गया जब दो चार सूट ल्या दूं तो? मन्ने तो अपनी माँ तै या बात कही थी, माँ कोई बात ना, तेरे एक बेटी दी है भगवान ने, नू सोच लिए मेरे तो दो हैं, दोयां का कर दे। माँ की गोज तै अर माँ की संदूक तै तो किमे कोनी काढ के देती ना। ये तो अच्छी बात है। तो फिर माँ क्यों ना समझती इस बात ने? और फिर या तो बढ़िया ही बात है, दोनों बहू कट्ठी जावां, बराबर ओढ़ां पहरां, सुथरी लागां, थारी इज्जत है इसमें, बेइज्जती कोन्या। और यो सब माँ ने करवाया है, दिन रात उनकी बेइज्जती कर कर, उनका ताने मार मार, ना मन्ने कोई शौक ना था, उसके चार ल्याऊं ना, उस जगह मेरे ल्याऊं चार फालतू। या बात तो माँ ने सोचनी चाहिए। उनकी अपनी कोई इज्जत न्यारी न्यारी है कि एक के घर एक के बात। ना एक काम करो, जब माँ का घणी ये दिक्कत है ना, तो किते दूसरे देश जाके बस जाएगी, फिर टाल कर दूंगी, क्यों देना फिर मन्ने? थोड़ा तू भी दिमाग तै काम ले ले, तन्ने करना है ऐसा, दिखा के नहीं क्यों करना है? वा सै बावली बिंडा, वा बक दे है, वा भोंक दे है, किसने दिए हैं? समझा दे ना, बे तू मेरी जात क्यों पिटवावे, एक तो तेरी मदद करूं, तेरी इज्जत बचाऊं, तू मेरी जात पिटवाओ नु, किसे ना बताओ नु, तू नु कहा तेरे घर ते ले आई हूं। सिर्फ बेरा फर्क के है, अक वा काका की बहू रहगी, जब हो ना माँ की सागी बेटे की बहू, तो माँ चूं भी कोन करे। अरे तो मैं वाए कहूँ, माँ का दिमाग तो ना बदल सकती, कम तै कम प्लान बदल ले। ठीक सै, मैं कह दूंगी उसतै। पर वा मानती तो कोन्या, वा नू कह बेबे किमे लुकाण में फायदा कोन्या, फिर बाहर लोग बात बनावेंगे कि इनके धोरै इतने रुपये कित तै आ रहे हैं। ले, उनकी चिंता लोगां की, नू यार मेरी सासू नू मेरी जान खावेगी, और किमे नहीं। तो के बात, थम अपनी माँ ने कोन्या समझा सकते? थारी गोज तै रपिये ल्यूं हूँ। इब मन्नै तेरे आगे कही होगी ना, माँ मेरे पै तै रपिये लेंदी कोनी, अपने पीहर तै करा करे जा, मेरे के दिक्कत है। तो मैं तो करूंगी, बेशक तो माँ ने बुरा लागो अर चाहे अच्छा लागो। हाँ, नू करती हो, अक उसका तो भर भर ल्या के दूं झोले, अर माँ का करना कम कर दिया, तो भी कहती सुथरी लागे। एक बात तो मैं भी कह दूं, एक दो जोड़ी तो मेरी भी ल्या दिया कर बढ़िया पैंट बुशर्ट। क्यां तै ल्या दिया कर, कमांदे कोन्या? के बात? अक उनके सिम रहे हो थम। सुनीता बड़ी प्यारी होगी। दाऊ होगी प्यारी, के बात, थारे घर तै कितने लत्ते पहर आओ, बड़े ना लहंगे चोली सिमा दिए। इसमें खातर कुछ नहीं है। सुनिए। खुद नै चाहिए तो कूलर साफ कर ले भी। जी, ये ऑर्डर कर दूं जी? कूलर साफ कर लोगे? कूलर साफ कोन्या, घमा घेर के तुम लोग अड़े रहो कि तुम। वो जाळ आळा धरा, कर लो साफ, मैं नहा ली, कोनी हो मेरे पे। क्यूकर इस बोतल के लाग रही है खेलण में? के देखी बेटा, किसी भुंडी पड़ी बोतल। बढ़िया। दबा लिया कर फिर तो उस पे। धोवै भी। ले, 2000 रुपये हैं माँ। बणे तो 5000 थे, पर 3000 रुपये मन्नै सोचे बिजली का बिल बैल देंगे, दूध का हिसाब हिसाब करांगे ना, जब ले आऊंगा। साढ़े घरे ले जाएंगे, तब भरते जाएंगे। ठीक है बेटा। किसे रपियां की बात करो माँ बेटा? ये रुपये हैं बेटी, ले धर ले। माँ, 2000 रुपये। करूँ, ठीक, थाम ए धर ल्यो। मन्नै कहूं थी, इनमें तै 1000 रुपये प्रिया तै दे दूँ के? दे दे बेटी, क्यां के देने हैं? वो या सूट सिमा के ल्याई थी ना, तो सूट के 1000 रुपये दे दूँ, और जो बिना सिले हैं और दो सूट सिलवा के ल्या रही है, वह मन्नै उल्टे कर दूंगी, क्योंकि ताई नै दो तीन बार ताने मार लिए, अक मेरी बहू ल्यावै सूट, वह पहरो, थारी औकात तो कोन्या, किमे किमे बोलै है माँ, मेरे बर्दाश्त कोन्या होंदी। ठीक सै बेटी, दे दे फिर। क्यां कुतर कुहाया करे, सौ आला पहर लिया करे अपना, इसतै अच्छा तो। तो माँ, मैं के मांगू थोड़ी ना हूँ, अपना आप ल्या दे है। इब नाट जाऊँ तो वा फिर मन छोटा कर ले है, मैं तो इतना खुशी तै ल्याऊँ हूँ और फिर तू नाट जा है। मेरे पै तो कोनी नाट्या जावै ना माँ। नू कह ताई नै जाणै है। बढ़ के रहण लाग रही है अगली मेरे घर। ताई नै जाणै, नू कह म्हारा जीणा हराम कर देगी वा। बेबे, हम तो देण की टाल राख्या कर, इसतै अच्छा। के जरूरी है, नाट जाया कर। प्रिया जीजी। भाभी नै। 1000 रुपये दे दूंगी। ठीक। सूट वूट दे दूंगी, फिर मैं ना दूं। ईब तो दे दिए। सुनाओगी फिर, है ना? ठीक सै बेटी, 1000 तो प्रिया नै दे दे, 1000 रुपये संभाल के धर दिए। सामण आण लाग रहा है, तेरे बाप का तो ब्योंत कोनी। कोथली आळा नै आड़े तै कर दूंगी, बांट दूंगी पतासे ल्याके, अर कह दूंगी कोथली आई सै, ना तो मारे करेंगे ताने ताने हमनै। ठीक सै, तो ल्यो माँ, धर ल्यो फिर थाम ए इसनै। अच्छा। और कोथली ल्याणी के जरूरी हो के माँ? जरूरी सै बेटी, बोलण कोनी दे कुणबा, तन्नै कोनी बेरा। प्रिया जीजी। ठीक। और आगे नाट जिए, नू कह जीजी मेरा ना लिया करके मैं। थमनै के लागे मैं नाटती कोना। क्या हो गया? वो ये रुपये 1000 रुपये हैं इस सूट के। इस सूट के? हाँ, और वो बाकी के सूट हैं जीजी उल्टे ले लिए। मन्नै उल्टे लेण खातर थोड़ी दिए तेरे तै। भाभी। ना, वो ताई ना ताने मारै है, काल भी मेरे तै घणी सुणा दी। हाँ, मानां हाँ, तू हेज करे है इसका, पर वा ए बात सै, जब ताई सुणावै है ना, तब वा बात बहुत भूंडी लागे है। अच्छा, एक बात बता, पहले मेरा चवन्नी का भी काम ना था बेबे, तो भी ताने सुण्या करते थम, तो घर में भी सुण्या करते और बाहर लुगाइयां में भी। इब कम तै कम बाहर तो बोल कोनी सुणो किसे के। इसतै तो बढ़िया बाहर है तो सुण ल्या, घर के सुणावै है ना, वे बहुत घणी लागे है, तीर की ढाल लागे है। एक बात बताऊं, खाली सोच की बात सै भाई। इब वो बात इसकी माँ कह दे तो कोनी सुणां, सुण के इग्नोर कर दे, माँ कह है, ताई कह तो चुभै है। भाई, ताई तो कति नू दर्शावै है ना, अक हम तो कति पराए हाँ। तुम ना सोचो ना। सुनीता, बेबे, मैं तो एक बात जाणू हूँ, ल्याके देणिया जे एहसान दिखाता हो ना, तो तन्नै बुरा लागणा चाहिए। मैं तो तेरे तै कुछ कहती ए कोन्या, जबकि मेरे ल्याएड़े सूट तू पहरै है, मैं तो राजी हो रहूँ हूँ। बेबे, या बात तो मैं भी मानू हूँ कि तू एहसान ना दिखाती, और ये सूट पहर के मैं तो राजी हो ही रहूँ हूँ। और थम दोनों सासू बहू मुंह फुलाई हांडे जाओ, बताओ इसमें फायदा के होया फिर? देख, मन्नै तो काम हो तो मैं तो माँ तै बोल ए ल्यूँ हूँ, इब माँ का मुंह फूल्या रहे तो उसमें मैं के करूँ? अर एक बात बताऊँ, माँ एड्डी चोटी ताई का जोर इसे बात खातर लगा रही है, अगर मैं कलेश कर लूँ अर या ल्याणा बंद कर दे, ना ही बंद करूंगी तो माँ भी सबर करके बैठ जाएगी। कोई बात कोनी, तू ले, धर ले ना 1000 रुपया। रहने दो, रहने दो भाई। कलह भी काल का बासा होवै है, घर में कलेश भी अच्छा ना होता। इसी तो कलह भी ना होती, मेरे तै तो कुछ कहती ए कोन्या माँ। छोटी मोटी बात सबके घर में चल रहा है, धर ले, टेंशन को बात नहीं। ना बेटा, ले ले, तेरी माँ नै दे दिए, बात सूट के दिए हैं। न्यारे न्यारे हो गए। भाई, जीणा हराम कर दे वो म्हारा। सारे एक से ना होया करे। तम तो कोनी सोचदे भाई, बिगाना है, वा तो सोचै है ना। तो म्हारे कानी देख लो तुम। हम दो दो जने म्हारे कानी कोनी देखदे, एक माँ कानी देखण ला रहे हो। स्वभाव भी हो जा किसे किसे का। लो फिर। क्या करूं बेटा? कोई बात नहीं, ठीक है भाई, ले, धर लिए। काम आऊंगी। और दोबारा ना करिए कदे बना अंबानी। भाई, मैं तो क्या मना करता, या ए कहवै थी मन्नै 1000 रुपये प्रिया के देने। ना, किमे जरूरत कोनी। तो अपनी वजह तै नू है भाई, इनका घर में तो ना कुछ ना होंदा, नू चले घर। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है, तावले आ जियो। ठीक सै, तावले कर दूँ। एक कप चाय बना ले, फिर मन्नै भी दुकान पर जाना है। ना बेबे, मेरी बनाई ए चा, सिर में दर्द हो रहा है, तन्नै ही कर दिया। मन्नै तो कितने ना करे, चल मैं बना के आऊँ। देखिए, वो पीण देगी कि ना तेरी सासू तन्नै। माँ, किसी बात करे है तू? तू और ही पड़िया जगान लाग रही है घर में। मैं बताऊं, काकी नाटै है इस बहाने तै। ना बेटी, नाटदी कोनी। नहीं लाग जाएगा। ना बेटी, दूध हो अपना तो पी ले बेशक। और प्रवीण, तेरी काम वाली बात बनी वा? हाँ भाभी, दुकान पर लग गया हूँ। याद दिलाया था एडवांस 2000 रुपये। चल कोई बात ना, हो जाएगा सब ठीक, चिंता ना कर। ठीक है भाभी। चाय बना के रुक्का मार दिए। तू भी घणी ना सोचा कर माँ, भाई भाभी बहुत बढ़िया है। अरे के करेगी, दे टांग तुड़ा ली रे। आराम हो जाएगा। पीस्यां की मारी तो मैं दवाई भी ना लेंदी, 6 दिन हो गए पट्टी बदलवाई। आज ले आऊंगा मैं जाके दवाई तेरी। स्टोर वाले की सीट चल रहा है। हाँ माँ, मैं तो एकदम ठीक हूँ, बस आशीर्वाद है तेरा। सुनीता भी एकदम राजी है। अच्छा, सवेरे बात हुई थी के तेरी? ना माँ, कर लिया कर उसका धोरै फोन। माँ, वो मन्नै एक जरूरी बात करण नै फोन मिलाया तेरे धोरै। मैं नू कहूँ थी, तू काल ए बतावै थी तेरी भाभी जागी आज कोथली का सामान लेण नै, तो मैं नू कहूँ थी माँ, जिसे सूट साड़ी, जिसे मिठाई, जिसा खाण पीण का सामान मेरा भेजै ना, उसा ए तू बराबर सुनीता का भेज दिए। अच्छा, या तो मन्नै बेरा था माँ, तेरे तै कहण की जरूरत कोनी है इस बात की। हाँ ठीक सै, दो बैग भेज दिए भाई का। ना, इसमें कोई लुकाण की बात कोनी है माँ, कह देगा मेरी सासू आ गई, अक एक कोथली सुनीता बेबे की है। हाँ, बस कोई दिक्कत कोना, तू भेज दिए हैं ना। ठीक सै माँ, भाभी तै कह दिए, भाभी किमे ना कह, आप लियाओगे वा, उसनै बेरा है सारा। नू नी कहती, मेरी साड़ी लियाओगी अर उसका सूट लियाओगी, ये वा साड़ी पहरती ए कोना, फिर फायदा के माँ, नू बता। पर नू है, मेरी 1000 की साड़ी ल्याओ तो 1000 का ही उसका सूट ल्याइयो। ठीक सै माँ, यो तो मन्नै बेरा था, माँ तै कहण की जरूरत कोनी, आप लियाओगी माँ। ले फोन ए कर लूँ प्रिया की माँ धोरै, या तो समझे कोनी ना। हेलो, हाँ, राम राम जी। ठीक सो चौधरण? हाँ, मैं ठीक सूं। तम बताओ अपनी। बालक ठीक सैं? एक बात कहनी थी आप तै। या तो समझदी कोनी ना। अर आप ना इसके बराबर सूट क्यों दिया करो? मेरे कति भी सुहाण कोनी इस बात की। या तो पागल सै, लेगी सुनीता के ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, कदे किम्मे ल्यावै है, अपना घर कोनी दिखदा इसनै। ले इसकै धक्का द्यो तम भी, थारे समझ में कम आवै है। मन्नै तो कति भी अच्छा कोनी लगदा, तो मन्नै तम तो फर्क कोनी समझो, मैं तो फर्क समझू सूं, सीधी सी बात सै ना, कति भी नहीं। प्रिया के भेजियो बढ़िया तै बढ़िया सूट, मेरे बेटे के भेज दो। हाँ, जिद्दी ना करो, भेजांगे। इब के ल्याइयो, फेंक दूंगी मैं, देण कोनी दूं सुनीता नै। ठीक सै, समझा दिया है मन्नै, आगे मैं धर द्यो फोन नै, ठीक सै, कोई बात कोनी, नहीं भेजोगे। देखिए ना, आई सै या और समझाण आली। बिमला। हाँ बेबे। चल खड़ी हो, सत्संग में चालांगे उनकै। हाँ, ठीक है। बताना ही भूल गई थी। सत्संग में चालूं बेबे, एक माड़े कपड़े तो बदल लूं। हो रहे हैं कपड़े, चल ना, पहर के आओगी तू आड़ै 5000 का सूट, ये सै तेरे पे, और क्या बदल के आओगी तू? आए ज्ञान, तेरी सदा यही बात रहंगी बेबे, कदे म्हारा भी टेम आओगा 5000 के पहरण का। फिर मैं के नू कहूं तेरे कोनी आवे, मैं तो चाहूँ तेरे आवे, म्हारा पैंडा छूटे। फिर ये ले रे, मेरी बहू का सारा धन ढो लिया मेरी बहू का। ए, के चाले करे, के ढो लिया? हैं? तेरी बहू आपे राजी हो के बराबर के ल्यावै सै। हम तो कहंदे कोनी तेरी बहू नै। मन्नै सारा बेरा है बिमला, सासू बहू दोनों जणी उनकै गेल्लां गेल्लां रही जाओ सो। दीदी दीदी रे, एक तू बेटी बेटी। हाय बेबे, म्हारा ढूंढ बसण देगी, कोनी बसण दे? बसण ना, हम के उसका दिवासड़ी लावां हां। इस तै फालतू कुकर बसाओगी तू? दिवासड़ी ला दे बेबे, या कसर रह रही सै। त्योहार का दिन आज, कम तै कम आज तो शांति राख ल्यो। बाहर ना के कलह करण लाग रहे, थमनै शर्म कोनी आवै थोड़ी सी? समझा दे बेटी तेरी सासू नै, देख ले के के कहण लाग रही सै। माँ, एक बात का बारे में बार बार बात ना होया करे घर में, एक के बार होया करे। के तो इस बात का तोड़ कर ल्यो, के दूसरी ढाल समाधान कर ल्यो, चाहो के हो? मेरा तो कति भी सुहाण कोनी प्रिया, समझ गई? थारा कोई सबल सुहाण कोन्या, ये आच्छा पहर ले तो भी सुहाण कोन्या, और भुंडा पहरे तो भी सुहाण कोन्या। भुंडा आच्छा पहरे तो थाम घर में कलह करो, और जब भुंडा पहरे तो बाहर लोगां आगे बात करो। कुण सबल बसण द्योगे, नू बता द्यो। कोनी जीण दे बेबे, या तो सदा की बैरी है मेरी तो। न्यू कर तो, इस्से का रह जा तू। माँ। मेरे घर का सारा इतना वो ला दिया। माँ, या बात कहते जब सुथरे लागो जो थारे बेटे की कमाई बरतती हो, कितनी बार कहूँ थारे तै बात? बेटे कमाई ना बरते तो तेरे घर ते ल्या के दे, वो भी सुहाण कोनी मेरा। क्यों कोन्या? कोनी। ना बेटी, तेरी सासू को स्यामी म्हारा खातर ना तेरा घर बिगाड़ा, हाथ जोड़ूं प्रिया। मेरे खातर तो थाम दोनों बराबर हो। ब्याही आई ना, उस टाइम एक रसोई में रोटी बणाया करती, तो मन्ने तो दोनों बराबर सासू समझी हो। ये बाद में न्यारी न्यारी होई तो इसका मतलब यो कोन्या मन पाट जांगे। कोई बात नहीं बेटी, तू अपना घर का ध्यान दिया कर, म्हारा का ना देवा, हम जिसे भी जिसे रह लेंगे। इब चाल, वार सै, सत्संग में चालना सै, बदल लिए लत्ते। भेज दी बेबे, आड़े सत्संग कर दिया तन्ने तो मेरा जी ना कर, तू जा। नीरज आण लाग रहा है। फिर नीरज आ, मैं घर ठा के ले जाऊं, चाय पाणी प्या दिए और बैगां का हाथ ला दिया ना, आंदे तन्ने तोड़ूंगी मैं। माँ, तू ए खोल लिया के ताले और ला दूंगी मैं तो उनका बस। फिर काकी तू सूट तो बदल ले, कोई ढंग का सुथरा सूट पहर जा। पहर जा ना, वो दे दे तेरला, ले आई थी। ल्या के दे रखे हैं काकी पे सै सुथरे सूट। ए बेटी, आऊं मैं तो किते ना सूट बदल दी। ना पहरे 5000 आला, क्यां ने बदले, ल्या के दे रखे, मेरी बहू रही लेण आली। आपने नू कहना चाहिए, अब विमला के भेष बना रखा, बाहर जावांगे दोनों दिरानी जिठानी, कम से कम मेरे बराबर का तो सूट पहरा, और ऊपर तो ये बात करो। मेरे बराबर पहरा दूं के, इसकी औकात सै, मेरे बराबर पहर लेगी या? इतना ऊपर ना थूकै माँ, मुंह पे आके पड़ेगा, राम जेड़ा देखा है। देखी जाएगी जिद्दन पड़ेगा, तू जा अपना काम कर ले। कम तक। हाँ, ठीक सै, घणी समझाया ना कर मन्ने, ज्ञान देने की जरूरत कोनी। ले गिर जब पे भाषण देने लग जाएगी मेरे स्यामी। जाऊं सूं, आज ये एकली, बहुत बाट देख ली तेरी। क्या हम लाग रहा है भाई? सुना दे ना, मैं तो काम थे यार। ये सुनाऊं? क्या बात हुई? मैंने बोला कि मैं 5-6 हजार रुपये की जरूरत थी, उस पर भी मैंने 7000 रुपये एडवांस ले रखे हैं। थोड़े दिन हुए हैं दुकान पर लागे, वो भी कितने के देवेगा? या तो सही भाई। तो न्यू कहूँ था मैं, आप धोरै हो तो दे देते। कै दिन तो चाहिए? तावला ही दे दूंगा भाई, अगले महीने में कर दूंगा। अगला महीना? हाँ। न्यू चाणचक की जरूरत पड़ गई तन्ने? अचानक की तन्ने सारा बेरा है, सामण का त्योहार आने लग रहा है। मेरे ससुराड़िया का इतना ब्योंत कोन्या। और फिर गाम में सौ चीज हो दिखाण की, तो न्यू सोचा कि मैं ले जाएंगे इसका, बांट देगी माँ। एक काम करिए, अपना आंगन में जावा ना, अलमारी लोह वाली, ऊपर धरे में 5000 रुपया लगता है, दूध आला देने तो इसको ऑनलाइन गेर दूंगा, मैं ले लेता हूँ। और उसका कहना होती है, भाई, तेरे घर वाली आके, तेरी कसम, उसका नहीं बचा किमे भी। ताड़न बताओ और अपन जाके मेरी माँ के पै देगी। ना भाई, उसका का कोन्या बताऊँ, और तावला ही दूंगा ये भी। वो काम खाना खड़ दो हो जाए यार, जानना। तन्ने बेरा मेरी माँ सुबह के साथ। वो तो बेरा, मैं तो पहला ही जीत पूछा मांगता उड़े। मैं कहते, ताई तू ही ना सुन ले, जाए ते। हाँ, तो कोई दिक्कत नहीं, ले जी तू। ताजी करे तो दे दिए भाई। दो दो करके दे, दो दो करके दे दिए। जी तो के है भाई, न्यू अगले किजा है? अगले महीने इकट्ठे दे दूंगा। ठीक है ना, काकी और जाऊं एक बार। के करिए काकी और? कुछ ना, वो नीरज आने वाला है, माँ तो घर ना सै कोन्या, काकी ने बुला लियो एक बार। तो किमे काम भी होगा काकी का? किमे कोन्या, बता तो रही, नीरज आने वाला है। अच्छा, तो नीरज किस तरह में समझ? चाणचक कोथली लेके आने लग रहा है। अच्छा, कोथली तो बताओ ना, मन्ने इतना बताई तो मन्ने। और न्यू किस तरह बैठे हो? हवा चाल थी भीतर, लाइट ना थी, बैठ के थोड़ी देर हवा में। ओहो, न्यू कोनी कहंदी, मर्द माणस तो बाहर चबूतरी पे बैठा करे, पर कम से कम कुर्सी तो घाल लो। और शिकार से भीतर पड़े अंदर, वहाँ आराम तै बैठ के धरती माता के दिक्कत। जब थारी बात खत्म होगी तो थम बुला लो एक बार काकी ने, मैं भीतर किमे बना लूँ खाण पीण का। बना ले, के पकवान बनाओगी? मैं ही भेजूं भाई। कोनी, मैं वो पनीर पकौड़े बनाऊं। मैं ही भेजूं भाभी। जब ले, थोड़ा हलवा बना लिए। थारी जीभ डंक मारती होगी। के बात, हम पाछे धरोगे? के बात कोन्या, साला खातर तो न्यू कद्दे कोन कहोगी, फूक लिए। रहने दिए तो। बनाऊं, आ जाओ। बेबे, प्रिया, के बात करने? कोई कोन्या? कोई क्यों कोन्या भाई, हम रहे। आ गया नीरज। हाँ। राम राम। पाँच हुआ करे बड्डी बाण के। खुश रह। राम राम बे। थोड़ा सा ब्याह हो जा तेरा। सुथरी सी बहू आवे। और आराम नाल सुनीता ने भर भर के दहेज दियो फिर। बैठ जाइए कि खड़ा रहोगा? तो इसका मतलब थम तो जलो मेरे तै। जला हाँ। और? क्यों? तो थारे बटेऊआं ने बस में कर रही भी, मन्ने ही बस में कराओगे के? इसे तो सारी उल्टी बात आवां। इसने बोलण का ना बेरा, जब्बे तो रिश्ता कोनी हो रहा है, तो दिक्कत सै। ले मैं के ले रहा है इस बैग में, इतनी भारी भारी हो रही है? बेबे, के बात नीरज? एक बैग किमे हल्का हल्का लागे है, यो इसा लागे ज्यूकर इसमें भाटे भर राखे हों। बेबे, मन्ने ना बेरा, माँ ने जो दिया वो मैं ले आया। तेरा भरोसा कोन्या, रस्ते में बदल भी दिया हो। इब मेरे गेल लड़े भी, एक चा पाणी भी प्याओगी बेबे भाई, किमे? बैठ जा, मैं बनाऊंगी। ये बात करा, कोनी पी के आया रिश्तेदार है। और परवीन जी ठीक हो? हम फिर घर ना तो सब पी के आवां हैं, अगला घर ना जाओ जब भी तो पीवां हैं चा पाणी। थम बैठो इतना, मैं बनाऊंगी चा। यो के कर दिया माँ ने? एक में तो इसी भारा भारा साड़ी, इसी इसी मिठाई, दूसरे बैग में इतने हल्के सूट घाल दिए, मिठाई भी लाडू। पर बात तो किमे और हुई थी माँ तै, नू तो करना भी नहीं चाहिए माँ ने। हेलो, नमस्ते भाभी, एक बार माँ ने फोन दिए। हाँ, नीरज पहुंच गया, एक बार फोन दिए माँ ने। माँ, मैं नू कहूँ थी, यो के करया तन्ने? मन्ने तेरे तै नू कही थी, अक सुनीता साड़ी कोन पहरे, तो माँ मेरे जितने रुपया की साड़ी ली, उतने रुपया के उसके सूट लिए। तन्ने तो आधा आध भी ना दिया यो। किसने कही थी? माँ, मन्ने बता राखी थी तेरे तै मेरी सासू के बारे में, किसा सुभाव है उसका, फिर भी तन्ने उसकी मानी। तो माँ, महीने रह लेता कलेश, 2 महीने रह लेता, सारी उम्र तो करण तै गई। अक माँ थारा करण में जोर पड़ गया, नू बता दियो मेरे तै। अच्छा, ये थारी गलती भी कोन्या इसमें। ठीक सै, काटो। जानबूझ के करे इसका मतलब माँ ने यो, ताकि हल्के सूट आवें उनके अर फेर उनकी बेइज्जती करे। पर कोई बात ना, इब के मैं इसा काम कर दूंगी, थोड़े हो जाएगा इस बात का। देख विमला, के सुथरा सत्संग था, खूब गाणा और बजाणा ना। के बात माँ, बाहर कर दी थमने, नीरज थारी बाट देख के चला भी गया। आए बेटी, डांट ले राजा आज। ए माँ, घर ने कोई ना था, ना रुक्या वो। अरे बेबे ले, या तेरी कोथली दी मैंने माँ ने, और या मेरी है। अच्छा, कोथली लेके आया होगा। हाँ। ठीक सै बेटी। लो माँ। ठीक सै, तो मैं बांट आऊँ। बांट आओ, जाओ, दिखा आओ सबने। ताई का तो इतनी तावळ हो रही, नू भी कोना देख्या के है बैग में। कोई ना, आज जो होणा था वो हो जाएगा। होणा के होगा? बेरा ना माँ, इसमें के है, घणा ए वजन हो रहा है इसमें। बेटी, तू क्यां खातर मंगावै थी, मैं तेरे उरे तै ल्या दूं। कोना मंगाती, थम बार बार मेरे तै क्यों कहा करो, इब अगली का उल्टी तरह हूँ के। चल ठीक सै बेटी, सिर माथा चुचकार के धर ले। राजी हो गया, अगला लेके आया तो राखणी चाहिए ना माँ। ठीक सै। मेरे किमे लागते कोना, एक बात लगा लूँ था। ना, तेरे भी भाई भतीजे लागें सैं, ठीक सै बेटी। ले आई सै कोथली, 200-200 के सूट, लाडू बांध दिए, दुनिया के घेवर आवें सैं। ले आई सै। यो के तरीका माँ? के तरीका? इमें खोल के देख ले, सै के इसमें? के खोल के देखूं? ना घेवर, ना इसमें पतासे, के बांट के आऊं? 1 किलो लाडू बांध राखे सैं। ये तो चोखा मना आड़े देख ली, घर का बाहर ना गए। लाडू इसमें? और के दे थे? आए, मेरे बैग में तो 2 किलो तो घेवर है, काजू कतली है, बर्फी है। कतली सवा हिस्से की पावेगी। यो सब सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै करया माँ मन्ने। ना आई बार कोथली बढ़िया आया करती और सारा तेरी बड़ाई होया करती, पर तू इसे लायक है। के बात है? के कमी सै? के कमी छोड़ राखी है तेरे? के बात माँ, आज तन्ने नीचे देखणा पड़ गया तो तेरे इतनी आग लाग गई, और तू इन्ने बिना गलती का हर बार नीचे दिखाया करती, तेरे दिल पर थोड़ा भी नू ना आया अक मैं के करण लाग रही हूँ। के बिजली पड़ गई है? कुछ नहीं, मन्ने अपनी माँ धोरै फोन करके या बात कही थी, अक माँ म्हारे दोनों की बराबर की कोथली भेज दिए, मैं साड़ी पहरूं, मेरी साड़ी भेजे ना उतने रुपया के उसके सूट भेजिए। माँ ने अलग तै होशियारी करी है, मेरी माँ धोरै फोन करके बेरा के कह है, अक म्हारे घर में लठ बाजे इस बात पे, जिसा प्रिया का भेजे ना उसा सुनीता का नहीं भेजेगी, नहीं मैं घर तै कोथली बगा दूंगी। माँ, क्यों करा रही सै काम, इसतै तो बुरी बणै। अपन घर तै देणा है, देण दे खूब, ट्रक भर भर के दे। थोड़ी भी शर्म ना आई माँ तन्ने। थम सारे चुप हो जाओ, ले म्हारी वजह तै हाँ, ले ले बेबे, हमने कोन चाहिए। कोई जरूरत कोनी बेबे। ना बेटी, ये पकड़ तू। और ये लाडू बांटने पड़ेंगे माँ, बांटने तो बांट देना, अपने बेटे की कमाई में तै लिया घेवर। ना, रहने दे, ना कलेश कराओ बेटी। पर अपना जमीर ना खो राख्या हमने। परवीन, इब तू मेरी बेइज्जती करण लाग रहा है कोथली उल्टी दे के, के तो फिर मन्ने गलती कर दी सुनीता का सामान मंगवा के। तो भाभी, कम तै कम न्यू तो देख ले, इस एक कोथली की वजह तै कितनी कलह होण लाग रही है घर में। हम ना चाहते यो कलेश घर में। परवीन बेटा, राख ले, आज मन्ने एहसास हो गया, ये लाडू लेके गई ना लुगाइयां ने बेइज्जती करी। और परवीन, राख ले बेटा, आज मन्ने महसूस होया लुगाइयां में तेरी माँ की मेरे वजह से बेइज्जती होया करदी। कोई बात नहीं बेटा, अर मन्ने माफ कर दे देवराणी। ले बेबे, कोई गलती कोनी तेरी, गलती तो टेम करवा दे सै। चलो, त्योहार का टेम है, नू रो ना खामखा, भीतर चलो, आ जाओ। कोई बात नहीं बेटा।